अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक के शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कर दे हम बह करबा गे मैया कर दे हम बह करबा जकरा से लगल ही पहिले ओकरा से नहीं करबो गे मैया कर दे हम बह करबा गे मैया कर दे हम बह करबा जकरा से लगल ही पहिले ओकरा से नहीं करबो गे मैया कर दे हम बह करबा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हाँ 17 बीतल 18 बीतल बीते नदी है 19 गे बीते नदी है 19 गे मैयो 17 बीतल 18 बीतल बीते नदी है 19 गे बाबूजी के जल्दी बता के करन मामला फिक्स गे अब की बार नहीं होतो चढ़ल जवानी झारतो गे मैया कर दे हम बह करबा गे मैया कर दे हम बह करबा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। मैयो पढ़बो न लिखबो भैंसी चरैबो करबो नहीं कोनो काम गे छोड़ा विजया के संग भागी जैबो दिल्ली नगरी हम गे पढ़बो न लिखबो भैंसी चरैबो करबो नहीं कोनो काम गे छोड़ा मुररिया के संग भागी जैबो दिल्ली नगरी हम गे अब की बारिश नहीं होतो माहुर खा के मारबो गे मैया कर दे हम बह करबो जकरा से लगल ही पहिले ओकरा से नहीं करबो गे मैया कर दे हम बह करबो गे मैया कर दे हम बह करबा जकरा से लगल ही पहिले ओकरा से नहीं करबो गे मैया कर दे हम बह करबा गे मैया कर दे हम बह करबा जकरा से लगल ही